बहुत दिन से एक सवाल जो है मोर से बार बार, बार बार पूछे जात रहिस हे कि हंस झन पगली कब आही, हंस झन पगली कब आही। तो अब जो है ओखर जवाब दे के समय आ गे। हंस झन पगली जो है वो आपके भाई, आपके दोस्त के जन्मदिन के अवसर पे, यानी कि 11 अगस्त को सुबह 7 बजे एवीएम गाना यूट्यूब चैनल पे आथे। आप मन थिएटर में खूब मया दुलार दे हो, खूब प्यार दे हो और मोला पूरा विश्वास है कि जब ये फिल्म यूट्यूब में आही तो सब रिकॉर्ड टूट जाही फर्स्ट डे व्यू के। और आप सब ला अगोरा है, मोला भी अगोरा है। मैं बहुत खुश हूँ कि फिल्म जो है मोर बर्थडे के दिन आथे। ये मोर तरफ से आप झन ला रिटर्न गिफ्ट है और आप मन गिफ्ट के तौर में मोला इतना प्यार देथो, तो ये मान के चलो कि मोर तरफ से ये आप मन ला रिटर्न गिफ्ट है। और फिल्म जो है वो एवीएम गाना यूट्यूब चैनल पे आही, तो अभी से सब्सक्राइब करके रखे रहो ताकि जैसे फिल्म आही आप मन ला तुरंत नोटिफिकेशन आ जाए और तुरंत आप मन वो फिल्म अपन परिवार के साथ बैठ के देख सको। तो 11 तारीख को सुबह 7 बजे एवीएम गाना यूट्यूब चैनल पे। नमस्कार, जय जोहार।